अरे काहे मुड़ पे हाथ रख के बैठल बानी, का भइल बा? अरे कुछ दिमाग में हमारा टेंशन हो गइल बा। न खानी न पियनी, जब देखी तब टेंशने में रहेनी। एगो हम बानी कि हमारा दिमाग पर कोनो टेंशने ना होला। हाँ, अब दिमाग रही तब न दिमाग में टेंशन रही। रउआ हमर कसम खा के कहीं कि आज के बाद दारू के हाथ ना लगाए, ठीक बा, ना लगे। कौनो पराई औरत के तरफ आँख उठा के ना देखे। ठीक बात ना देखे। जरूरत पड़ला पर रउआ हमरा खातिर अपन जानो दे दे। हाँ दे दे, अब ऐसा जान रख के कहाँ चार डाले मतलब दे दे। रउआ के सब केहू कहेला कि रउआ बड़ा तेज हई। हाँ तो एमे तारा कोनो शौक बा? तो एगो सवाल के जवाब बताए। अरे एगो का पूछबू, दूगो पूछा। तो ठीक बा, सवाल सुनी। एक तरफ पैसा बा आ एक तरफ अकल बा, तो रउआ दोनों में से कामना के चुने। मैं सोचे वाला कौन बात बा, हम पैसा उठाए। रउआ दे देनी नु गलत जवाब। हम रहती तो अकल चुनती। हाँ तो जेकरा लगे जौन चीज के कमी रही हुई न चुनिए। हमार लगे भाई पैसा कमी बात, हम पैसा ले, तार लगे अकल। जी सुन तनी, गर्मी बहुत बढ़ गइल बा, एसी लगवा दी ना। हाँ लाग जाए। अरे का लग जाई। आज 3 साल से एके गो बात सुनतनी। हाँ तो एसीओ लगावाला से का फायदा होई? तार तो टेम्परेचर इतना न हाई रहेला कि साला एसीओ गरमा दे। क्या हो, एगो बात बताओ। पूछी। जब लड़की सब के विदाई होला बियाह का बाद, तो उतना रोए ली सका है। रउआ साफ बकलोले बानी। अगर रउआ जानत होखेम कि आपन घर छोड़ के दूसरा के घरे जाके घर आंगन चूल्हा चौकी बर्तन करे के पड़ी, तो रउआ खुश होके नाचेम की रोबे करे? अरे वाह, यही से तू अपना विदाई में ना रुआत रहू का हो? कि तारा पता रहे कि हम जाएम तो इनकरे से बर्तन मजवाएम आ खाना बनवाएम। साला हम समझत रही कि एकरा सुंदर मर्द मिल गइल बा तो ई खुश बिया। कोई मुंह ना देखे रहे। ए जी, मेला घूमे चलम का? ना हम ना जा, हमारा मेला ठीक ना लगेला। अच्छा ठीक बा, ना जान तो मत जाए। अच्छा के ज्यादा तारा साथ? हम जातनी आ ओने से हमार तीनों बहिन आवतरी स। हाँ, आ उहे कहत रही स कि जीजा जी के साथे ले ले आई ह। रउआ तो मेला नीमन लगबे ना करेला, तो हमहू कह देम कि तारा जिया जी के मेला नीमन ना लगेला, यही से ना होइनी ह। अरे ऐसा बात मत कहियो, हम तैयार होके चलते बानी। हमरो मेला घूमला ढेर दिन हो गइल बा।